प्रेम से बोलिए साचे दरबार की जय। देखो तो भैया को गोटी गोटी बनाओ, चलिए अच्छा लगता। खाना उना ना मिलल जा, कितना अच्छा व्यवस्था भइल बा। आप लोग कितना धीरा बोलो तनी लगते न कि केहू खइले बा। हमहू जाई अपना मुसहरी बाजार में तो कहीं कि बाप रे बाप ओ गांव का लेक बड़ा तेज बोलत रहल हो, तनी तेज बोली लो कि शायद हमरो अच्छा लगे ना। प्रेम से बोल दिए साचे दरबार की जय। देखी तो ही न बात भइल। अब लोग तक हमनी के कहीं आइल बनी जा। हाँ चलिए एगो दुगो कॉमेडी हुई, एगो दुगो भजन हुई, अच्छा लगता। आई एगो श्लोक बा मैया के, अब मैया से का कहे के बा। जे भी हमारा आगंतुक सजनो जे भी आइल बा, बड़े बड़े भैया भी जे भी आइल बा, अगर केहू के नाम ना की हमरा पता तो शायद आप लोगों ने कोट कोट पढ़ना बा। जितना भी हमारे भैया लोग आइल बनी लो, जे भी देखी दूर दूर से भी हमारे आइल बनी लो, बेटी भाई सभी देखा था, सबके सादर